हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी के विशेष कार्यक्रम में आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार। संगवारी हो, आज हमर कार्यक्रम म राष्ट्रीय स्तर के रंगोली आर्टिस्ट, राष्ट्रीय स्तर के ड्राइंग आर्टिस्ट, जेन जगह-जगह में, देश भर में हमर छत्तीसगढ़ महतारी के मान बढ़ावत हे, अइसन कलाकार भोजराज धनगर हमर बीच उपस्थित हे। तो सबले पहिली भोजराज जी, आपके हृदय ले अभिनंदन हे, स्वागत हे, जय जोहार। जय जोहार। भाई, आप रंगोली के क्षेत्र में, ड्राइंग के क्षेत्र में अपन एक पहचान बनाए हवो, तो ये जोन कला हे, ये कला आपके भीतर कब ले आप ला लगिस कि ये कला मोर भीतर आए हो? कैसन ढंग ले आप अभ्यास पाए, देखे हो, प्रेरित होए हो कि आज अतेक बड़े नाम बन गए हो आप? सबले पहली तो आप जम्मो दर्शक ला मोर जय जोहार, पुनः जय जोहार। चंपेश्वर भैया ला सादर धन्यवाद कि वो मोला अपन शो में आज इनवाइट करे हैं। और जैसे कि कला फील्ड में, कला क्षेत्र में नाव की बात है तो वैसे तो बचपन ले कला के वातावरण घर ले ही मिले हे और घर से ही शुरुआत होए हे कला जीवन के, कला यात्रा के। और निरंतर काम करत हन रंगोली और चित्रकला के क्षेत्र में, तो बस लगे हुए हन। नहीं, वो जो एक वो समय होथे जब आप पेन पकड़े होहू, ड्राइंग करे बर आप जो ब्रश पकड़े होहू, रंगोली करे बर रंगोली उठाए होहू, अइसन कोई बेरा आप ला सुरता हवे जिहाँ ले भोजराज के शुरुआत होइस? जैसे कि मैं बोले हूँ कि घर से ही वातावरण मिले हैं, तो पापा जी ह पहली, पापा जी कमर्शियल आर्टिस्ट हैं, पेंटिंग बनावे, पहली होर्डिंग्स बने, बड़े-बड़े पोर्ट्रेट बने घर में, नेता मन के सब पापा पोर्ट्रेट्स बनाए। तो वही बेरा ले मैं बहुत छोटे रहे हूँ, शायद घर में दीवाल वगैरह ला खराब करत रहे हूँ, जैसे हर घर में बच्चा मन करत होही, तो वो वहीं से मोरो शुरुआत होए हे। और पहला ब्रश, रंग या पेंसिल पापा ही पकड़ाए हैं, तो ओकरे मार्गदर्शन में मोर प्रथम गुरु भी पिताजी श्री गोविंद धनगर ही है। तो ओकर बाद फिर मोर स्कूली शिक्षा के दौरान अंचल में राज्य स्तर और जिला स्तर के काफ़ी प्रतियोगिता मन में मैं पार्टिसिपेट करेंव। फिर नेशनल लेवल में भी मोला मौका मिलिस, तो ओमे मैं आगे आया हूँ। फिर विश्वविद्यालयीन स्तर में भी जब मोर हायर एजुकेशन के जो रहिस हे वो फाइन आर्ट फील्ड में ही मोर पेंटिंग में एमए होए हे, एमएफए होए हे। तो फिर कला जीवन मोर यहाँ से शुरुआत होए हे। बहुत बढ़िया आप बतायो। आप स्कूल जीवन में भी आपके काफ़ी सारा उपलब्धि रहे हवे। जन्म स्थान आपके कहाँ है और स्कूली शिक्षा आपके कहाँ होए है और वहाँ आप कौन-कौन ढंग से कार्यक्रम में हिस्सा लेवत रहे हो और का वहाँ के टीचर मन के जोन आपके प्रति सद्भावना रहिस, जो प्रेरणा रहिस, प्रोत्साहन रहिस, ओ बारे में थोड़ा गोठियाते। मोर जन्म होए हे, मैं बेसिकली रायपुरे से हूँ और रायपुर में बोरिया खुर्द है, तो बोरिया खुर्द मोर जन्म स्थान है। तो मोर पढ़ाई भी वहीं के एक प्राइमरी स्कूल से शुरू होइस हे, फिर मैं मिडिल स्कूल वहाँ डुंडा में करे हूँ, फिर गवर्नमेंट मल्टीपर्पज़ स्कूल है वहाँ करे हूँ मैं मिडिल, फिर हायर सेकेंडरी मोर होइस हे दतरेंगा छत्तीसगढ़ हायर सेकेंडरी स्कूल में होइस हे। फिर मैं वहाँ से फिर बैचलर के लिए फिर महंत कॉलेज में मोर बैचलर होइस हे। ओकर बाद फिर मैं वो फील्ड के बाद मैं जब खैरागढ़ में मोला जाना होइस हे, तो वहाँ फिर मोर कला फील्ड के पढ़ाई शुरू होइस हे, जेमे मैं निरंतर 6 साल मोर वो में देव मैं ह, और मास्टर ऑफ फाइन आर्ट्स मैं वहाँ से करके निकले हूँ पेंटिंग में। तो मोर जो जीवन के महत्वपूर्ण जो बदलाव है वो खैरागढ़ से ही मैं मतलब तैयार होके निकले हूँ, और वहाँ से ही मैं अच्छा अच्छा गुरु के सानिध्य में आया हूँ, जेकर नाम राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर के कलाकार मन में हे, तो ओकर मन के आशीर्वाद अउ कृपा मोला मिलिस अउ थोड़ा बहुत सीख पाए मैं कि आज कुछ कर पात हूँ। बढ़िया हे, आपके अनुभव, आपके मेहनत अउ आपके जोन कलाकारी हे, वो तो हमला ड्राइंग शीट में दिखथे। आप जब रंगोली बनाथो, बड़े-बड़े महान जोन हमर होए हाबे, व्यक्तित्व होए हाबे, ओकरो मन के आप बनाथो, ओमा दिखथे। आप के अपन एक सर्कल होही, आपके अपन एक मित्र मंडली होही, तो होथे ना, कलाकार मन के एक अलग पहचान होथे। तो मित्र मंडली में स्टूडेंट लाइफ रहे, कॉलेज लाइफ रहे, ऐसे का अनुभव रहिस हे कि आप ला विशेष रूप से जब महत्व मिले कॉलेज में, टीचर पहली पहली ले जाने, तो वो समय के जोन अनुभूति हे, ओकर बारे में? अब स्कूली लेवल में या स्कूली समय के मैं बात करौं तो स्कूल में होथे कि थोड़ा से क्लास या स्कूल में कला विधा में कोई कार्य करत रहिथे तो वोला एक अलग पहचान मिलथे, तो वो मोरो साथ वो बीते हे, वो काफ़ी पुरस्कार वगैरह अचीव करौं, तो एक थोड़ा से हाईलाइट रहेंव मैं स्कूल में। फिर वो समय के बदलाव में जब हम अउ आगे बढ़थन तो वो सारा चीज़ हम भूलत चले जाथन। अउ जहाँ तक सर्कल की बात है तो अभी फ़िलहाल अपन यहाँ रायपुर या वैसे तो कलाकार के पूरे देश भर में मित्र मंडली रहिथे, तो हम जब राष्ट्रीय स्तर में जाथन तो फिर राष्ट्रीय स्तर के कलाकार हैं, वो ओकर मित्र मंडली अलग हैं। हम जब अपन अंचल, अपन जिला में रहिथन तो कलाकार के बीच रहिथन तो कलाकार के उम्र वाला मित्र मंडल, तो उम्र के सीमा नहीं रहे। कोई हमरो ले छोटे हैं जो स्कूल में पढ़त हैं, अउ जो रिटायर्ड अफसर हो गए हैं, वो हमन एक मित्र मंडल के तरह काम करथन, एक साथ रहिथन, चाहे वो रिटायर्ड आईएएस ऑफिसर हो, जो कला जीवन अपन प्रोफेशन ला पूरा करे के बाद अपन कला जीवन में आए हैं। तो एक तरह से एक कलाकार के जो वातावरण है वो रायपुर में अपन बनाए के कोशिश करत हन, कला वातावरण तैयार करे के कोशिश करत हन, तो एमे प्रयास जारी है। ये तो ये है। कतका कन अवार्ड सकला गे हवे घर में? अवार्ड गिन नहीं सकन। सही बात है। है ना, स्कूल ले लेके, हाँ, कॉलेज और कॉलेज ले लेके। अच्छा भाई, छोटे-छोटे मंच से व्यक्ति ह राष्ट्रीय स्तर के मंच में जाथे, कतेक राष्ट्रीय स्तर के मंच में आप गे हवो अउ वहाँ आप अपन चिन्हारी छोड़ के आए हो? लगभग राज्य और राष्ट्रीय स्तर के अगर कहा तो वो लगभग होही 75-80 से ऊपर संस्था से मैं प्रोग्राम करे हूँ, सम्मानित होए हूँ, तो वो एक अचीवमेंट है। मैं देखे हूँ कि आप भारत के प्रधानमंत्री और भारत के राष्ट्रपति भी आपके ड्राइंग के काफ़ी प्रशंसा करे हे। वो एक गौरव ले भरे वाला पल होथे, खुद ला गौरवान्वित जोन होथे, अपन आप में अनुभव होथे। वो बेरा के बारे में आप हमर संगवारी मन ले चर्चा करते हो, अपन अनुभव बांटते हो। 2015 में, सॉरी, 2016 में अपन राजपथ में छत्तीसगढ़ के टैब्लो निकले रहिन हे। तो खैरागढ़ के टैब्लो रहिस ओ समय, तो खैरागढ़ से मैं छत्तीसगढ़ के प्रतिनिधित्व करे बर मैं वहाँ गे रहे हूँ। तो वहाँ राजपथ में परफॉर्मेंस के दौरान वहाँ बहुत अच्छा फीडबैक मिलिस हे। फिर बाद में फिर प्रधानमंत्री निवास में प्रधानमंत्री जी से मुलाकात होइस हे। तो वहाँ पूरा छत्तीसगढ़ के ऑल कलाकार रहेन हमन ह, दृश्य कला से मैं रहेंव। तो और साथ में फिर मैं प्रधानमंत्री जी के एक पोर्ट्रेट करे रहेंव, तो वोला मैं अपन तरफ ले दे हूँ, तो काफ़ी वो प्रभावित होइस हे, प्रशंसा भी मिलिस ओकर द्वारा। फिर राष्ट्रपति जी से भी मुलाकात होइस हे, उपराष्ट्रपति जी से भी मुलाकात होइस हे। तो उहू दौरान ओकर मन के मैं व्यक्ति चित्रण, ओकर पोर्ट्रेट ओमन ला गिफ्ट करे हूँ। और राष्ट्रपति जी के सामने मोला परफॉर्म करे के भी मौका मिलिस लाइव, तो काफ़ी वो प्रभावित होइस हे, ओकर मन के प्रशंसा मोला मिलिस हे। एकर अलावा आप रंगोली के क्षेत्र में भी काफ़ी लंबा जोन सफ़र तय करे हो, बड़े-बड़े मंच में गे हवो, और रंगोली में आपके रिकॉर्ड घलो हावे, इतना घंटा में ये जिनिस बनाना है, तो ओकर बारे में थोड़ा बताते हो। रंगोली विधा के जैसे मैं बताऊँ तो रंगोली अपन यहाँ खासकर मध्य भारत में एक अलग ही पहचान है रंगोली के। और अभी तो रंगोली में काफ़ी कुछ काम होए हैं, तो एक पारंपरिक विधा से हटके जब वो पेंटिंग ला अपन आप में समाहित कर ले हैं, तो वो एक अलग, ओकर रंगोली के भविष्य काफ़ी अच्छा है, मैं मानता हूँ। तो रंगोली विधा एक जनप्रिय विधा तो है ही, लोगन ला जल्दी आकर्षित करथे, जोड़थे। तो मोर बचपन से यह रंगोली विधा में भी मैं जुड़े रहे हूँ। मैं काफ़ी काम करे हूँ रंगोली के, अउ भी छत्तीसगढ़ के कलाकार मन जुरिया के अपन एक रिकॉर्ड के लिए भी प्रेषित करे हैं लिम्का और गिनेस के लिए, तो वो में भी अच्छा हमार काम हो है। फिर आगे नेशनल लेवल में भी मैं परफॉर्म करे हूँ रंगोली में, कुछ रियलिटी शोज ला मैं पार्टिसिपेट करे हूँ। एक बिग मैजिक चैनल में आत रहिस हे मेले का बिग स्टार, तो मैं फर्स्ट रनर अप भी रहे हूँ। इंडियाज़ गॉट टैलेंट सीज़न फोर्थ में मैं वहाँ सेमीफाइनल राउंड तक पहुँचे रहे हूँ। काफ़ी जजेस मन के भी काफ़ी सराहना मिले रहिस हे। तो रंगोली के क्षेत्र में भी अच्छा कुछ काम करे। वो 3D rangoli आ गे हे, तो 3D rangoli के बारे में का ओमा नवापन हवे, का नवा जिनिस देखत हव? रंगोली ऐसे विधा है जेमा निरंतर प्रयोग होत हे। और अभी तो पूरा देश भर में कलाकार मन हैं, तो अपन अपन तरह से, एक तरह से प्रयोगवादी गुण एमे निर्मित करे हैं। तो 3D rangoli भी यही एक टाइप हरे। तो 3D rangoli एक विजुअलाइज बने के बाद एक विजुअल इफेक्ट हरे ओकर कि वो 3D form में ओला कैसे देखे जा सकथे। तो एक प्रयोग हरे, ऐसे पानी के ऊपर, पानी के नीचे घलो रंगोली बनथे। रंगोली में एक काफ़ी कुछ काम होय। रंगोली हम आई लेवल में रंगोली, मतलब रंगोली नीचे में बनथे, लेकिन वोला रिफ्लेक्ट करके आई लेवल में पेंटिंग की तरह प्रोजेक्ट करे के तरीका। तो ये सब आज एमे एक्सपेरिमेंट जतका चलत हे रंगोली विधा में, तो ये रंगोली के भविष्य ला अच्छा करे के एक प्रयास है। भविष्य के बात आप करे हो, ड्राइंग के क्षेत्र में, रंगोली के क्षेत्र में, भाई हम जब कोई भी विधा ला आगू बढ़ाथन तो हम ओमा रोजगार घलो देखथन। का आपके रोजगार के जोन पूर्ति है, ये आपके विधा से होवत है? देखो, कला विधा जो है वो, पहली तो ये है कि अगर कला विधा में जुड़त हन तो सिर्फ रोजगार ला फोकस करे बर जुड़त हन तो कला की पूर्ति हम कर नहीं पान। काबर कि कला एक, आर्ट ला जीना एक अलग बात है, आर्ट में डूब के जीना एक अलग बात है। लेकिन आज के समय की डिमांड है कि हमला रोजगार भी बहुत ज़रूरी है। तो हम अगर, हमर हॉबी है, हम ओमे जुड़े हन, हमर ओतका पेशेंस लेवल है, हम ओतका समर्पित हन कला जीवन में, तो कहीं ना कहीं हम वो मार्ग भी तय कर लेथन कि हम वो आर्ट से, वो आर्ट फॉर्म से अपन रोजगार के साधन कैसे निर्मित करन। तो अब ये फील्ड में अतेक साल हो गए काम करत, तो अच्छा काम घलो मिलत हे, अउ अच्छा एमे कमात हन। तो अच्छा, और नेशनल लेवल में पूरा आर्ट के एक अच्छा मार्केट है, तो जुड़े हन, कंटिन्यू एग्जीबिशंस चलत हे, तो डिमांड है कि आप, वही है कि मेहनत कतेक करत हो, तो अपन डिमांड बनाए ऊपर है। कैसन कैसन ढंग ले रास्ता खुलथे? एक होथे ना कि हम क्लास ले कर सकथन, कहीं हमला अपॉइंट करे, कोनो शो में हम काम करन, कैसन कैसन ढंग ले रोजगार के अवसर खुलथे? देखिए, इखर ले? अगर आप प्रोफेशनल आर्टिस्ट हो और ये विधा में आपकी प्रोफेशनली स्टडी हो है, पढ़ाई करे हो, तो फिर बहुत अकन अपॉर्चुनिटीज़ रहिथे। आप अच्छा आर्ट कॉलेज में जा सकते हो, आर्ट डायरेक्शन में जा सकते हो, एनिमेशन डिज़ाइनिंग है आज के फील्ड में, और या तो फिर एकेडमी वगैरह अगर खुद के लॉन्च करत हो तो वो में क्लासेस, ये सब चीज़। आप छत्तीसगढ़ में अभी थोड़ा अपॉर्चुनिटीज़ कम है आर्ट फील्ड में, लेकिन बाहर पूरा आर्ट के बहुत बड़े मार्केट है, तो आर्ट के संभावना बहुत है कला क्षेत्र में। तो ये ढंग ले दुनिया में हम अपन आप ला स्थापित कर सकथन, बिल्कुल। काम के कमी नहीं है यदि आप मेहनत करो तो। जी, जी, जी। एकर अलावा आप, मैं देखे हूँ कि बहुत झन जो साहित्यकार है ओकर भी आप टच में रहित हो, बहुत अकन किताब के कवर घलो आप डिजाइन करे हो। जी। जेमा एक महूँ बैठे हावों, मोरो किताब के आप कवर डिजाइन करे हो, तो वो एक अलग बुता होथे। वो बुता में आप कैसन, कतेक अकन किताब के आप कवर डिजाइन करे हो? जब हम कलाकारी क्षेत्र में काम करत हन, अउ अपन अंचल में बैठ के जब काम करत हन, अपन अपन संस्कृति बर काम करथन, तो साहित्य, जैसे कि पापा साहित्य जगत से जुड़े हैं और महू ह काफ़ी टाइम से चौपाल नामक एक, हाँ। हाँ, साहित्यिक पत्रिका है, जेकर आप लगातार आप ड्राइंग बनाते हो स्टोरी के। ये माध्यम से जम्मो छत्तीसगढ़ के लिखइया, साहित्य विधा से में काम करइया मन के टच में मैं रहे हूँ, तो मोर काम ले ओमन ह काफ़ी प्रभावित रहे हैं, तो अवसर दिन है काफ़ी झन ह, अच्छा अच्छा साहित्यकार मन ह, लेखक मन ह, तो ओकर मन के मैं कवर डिज़ाइन करे हूँ, मुख्य पृष्ठ करे के मोला अवसर मिलिस। तो काफ़ी कन मैं ह लगभग 40-50 पुस्तक के मैं कवर डिज़ाइन करे हूँ। और ये तरह से पोस्टर डिज़ाइनिंग और भी छत्तीसगढ़ के काफ़ी कुछ जो प्रिंट मीडिया के जो क्षेत्र में है, तो वो में भी मोर काफ़ी निरंतर चित्र प्रकाशित होत हावे। बहुत बढ़िया है, शुभकामना है, बधाई है। ये तो जम्मो आपके उपलब्धि, आपके कला के क्षेत्र में हम बात करें। हर कलाकार के अपन एक सपना होथे। आप ये क्षेत्र में का अइसन उदिम करना चाहत हो, जेकर ले आप एमा अउ बढ़िया स्थापित हो सको, अउ आप ले आज के जोन पीढ़ी वो प्रेरणा ले सके? आर्ट फील्ड ऐसे फील्ड है जेमे हमन ला निरंतरता अपन बनाए रखना बहुत ज़रूरी है। तो ये तो बात है कि हम बहुत ज़्यादा कोई आर्ट फील्ड कोई, ये खासकर आर्टिस्ट मन ला कि बहुत कोई आकर्षित करने वाला या मनोरंजनार्थ कोई टॉपिक में ना उलझ के अपन कला ला विकसित करे के कोशिश में ज़्यादा ध्यान देना ज़रूरी है। तभे हमर अंचल के, काबर कि हम जैसे समकालीन आज के तर्ज में अगर काम करत हन चित्रकला ला लेके, तो वो में हमर लोक अंचल के भी टच रहिथे, अउ हम जे समाज में, जे देश में निवास करत हन, ओकर पूरा एक कला जर्नी, कला यात्रा के पूरा एक समावेश रहिथे, ओकर पूरा स्टडी रहिथे। तो वो फील्ड में अगर काम करत हन, त वो सारा चीज़ ला लेके हमला सोचे बर पड़ही। अउ वो क्षेत्र, जैसे हम छत्तीसगढ़ में निवासरत हन, तो छत्तीसगढ़ के संस्कृति ला भी हमला धारण करे बर पड़ही अपन कला के माध्यम से। तो ये सब चीज़ के एक तरह से पूरा मिला के एक प्रयास है कि छत्तीसगढ़ के टॉपिक में, आज के समसामयिक विषय में काम करे के, और ये सब ला लेके चले के एक उद्यम है। और आगे बस कला में निरंतरता बने रहे, काम करत रहन, और ईश्वर से अतका ऊर्जा मिलत रहे कि ये निरंतरता बने रहे। बहुत बढ़िया आपके विचार है। जावत जावत हमर संगवारी मन ला का कहिहू आप मन? खासकर जम्मो संगवारी मन ला जो कला विधा में इंटरेस्टेड हैं और जो कला प्रेमी गण हैं, वो दृश्य कला ला भी ओतके मान सम्मान आप मन जम्मो झन मन देवव, ओतके मया दुलार देवव। छत्तीसगढ़ के भी लोक कला शैली बहुत गूढ़ है, बहुत बहुत प्रभावशील है, तो वहू ज़्यादा हाईलाइट होए और ये क्षेत्र में काम होए, आप मन के मया दुलार अच्छा बने रहे, ये सब आशा है। त भोजराज, आप हमर कार्यक्रम में आए हो, हमर मन ले अतका विस्तार ले अपन कला यात्रा के बारे में चर्चा करे हो, आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। और संगवारी हो, आज बड़ सुग्घर गोठ बात होइस भोजराज धनगर जी ले, जेन हा कला के क्षेत्र म राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर में अपन हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन करत हावे। तो अइसने अउ हमर नवा मेहमान संग हम फेर आबो आप मन के बीच म। आज बस अतकेच, देवा बिदा। आप जम्मो संगवारी मन ला चंपेश्वर गोस्वामी के जय जोहार।